केसरिया कैसन हो? मौगो मौघ लॉलीपॉप का कह रे गाढ़ा पुदीना वाला रे। कार प्रणाम दोस्तों, अभी हम आ गइल बानी गांव में और एजा 10 से 15 गो हमार छोटा छोटा भाई जुड़ गइल बाड़ा सा और ये सब भाई से हम जानकारी लेवे वाला बानी कि कौन भाई कौना सुपरस्टार के फैन बाटे। तो सबसे पहले हमरा साथ में जुड़ गइल बाड़े एगो सबसे बड़ और बुजुर्ग भाई। तो सबसे पहले हमरा चैनल बिहारी बाबू में स्वागत बा। और जे भी रोज चैनल पे जितना भी लोग देखत आ रहे सबके हम नमस्कार प्रणाम करतनी, हार्दिक अभिनंदन करतनी, स्वागत करतनी। बोली रहुआ कवना मुद्दा से आइल बनी का पूछल चाहतनी पूछी। पहले रौरा सबसे बड़ बुजुर्ग मानी तनी स्वागत करो से बबुआ। करो स्वागत। हम ई जानल चाहतानी जय जी कि रौरा कौना सुपरस्टार के फैन हनी। ई अब कैसे हम कहीं कि कवना सुपरस्टार के फैन हनी। हम सबके गाना सुने नी लमसम मिला के। हाँ हाँ हाँ, बस एगो जातिवाद हमनी के ना ढेर सुने नहीं जाऊ। हमार जात गावत चाहे केहू और जात गाओ, हमनी के अपन जातिवाद छोड़ के बाकी सबके गाना सुने नहीं जा। काल भोजपुरी के किंग पावर स्टार पवन सिंह जी के बर्थडे बा, ओकरा बारे में राव राय का बा? हम का कहीं उनका बारे में का कहीं, जौने राय बा उ हमनी के बीच में रख दी। हमारा तो बुझाता है कि कुछ कहल ठीक नहीं के बुझाता वो लोग के बारे में। बड़ बड़ स्टार के हमनी के बारे में बात ना कोई चाहिए जा। हाँ और 2-4-10 गो भाई बाड़ा से छोटे छोटे हनियों से जानल चाहतानी कि बबुआ केकर फैन अड़ तू? खेसारिया के। खेसरिया के गाना सुनेलिस? हाँ खेसरिया के डांस पसंद बा? हाँ खेसरिया कैसन हो? मौगो मौघ तो गजब लइका बा भाई। खेसरिया मौघ ना हाँ पसंद ना आवेला खेसरिया? हाँ पवन सिंह अच्छा लागेला? हाँ हाँ पवन सिंह के गाना सुनेली? हाँ हाँ कौन गाना सुनेलिस पवन सिंह के? लॉलीपॉप। लॉलीपॉप। और तू भाई केकर फैन हड़िस? हम खेसारी लाल यादव। खेसारी लाल यादव के। खेसारी लाल यादव अच्छा लागेला? हाँ हाँ पवन सिंह ना ए बुआ केकर फैन रे? आउ तू किया ते केकर फैन रे? पवन सिंह। पवन सिंह के। खेसारी लाल यादव वो मेरा पसंद नहीं है। पवन सिंह खेसारी लाल यादव ना पड़े पसंद? हाँ नहीं। पवन सिंह के गाना खाली सुने लो? यस। कौन गाना? लॉलीपॉप। लॉलीपॉप तनी गाओ तो दुलाइन। लगावे ली जब लिपस्टिक हाँ पूरा हिलेला और एथी का कौन चीज हिलेला? हाय बुआ हंसत तनते हुआ जब वो केकर फैन हड़ा? हां पवन सिंह के। पवन सिंह के गाना खाली सुने लो? आ खेसारी के ना? हां अरे तो बताइयो तो हंसते रहबो। हां काहे ला बताई? पवन सिंह के चिन्हे लो? के है पवन सिंह? गाय खो कौन गाना गावेले बा? लॉलीपॉप तनी और आजा प्यारे लाल। और कोनो पवन सिंह के एगो गाना तनी गा दो तनी गा दो जौने गा दो पुदीना वाला रे। गा दो पुदीना वाला गा दो। कलकतिया राजा में गा दो। रुक